येँया पचली भैरवया खड्गसिद्धि जात्राया झ्वलय् थीथी थासय् प्याखं क्यनेगु क्वचाःगु दु। 12 दँया जात्राया झ्वलय् अन्तिम प्याखं कथं शुक्रबार व शनिबार ज्याबहालय् द्यःछेँ न्ह्यःने प्याखं क्यंगु खः। जात्राया झ्वलय् 12 दँया प्याखं मरु, लगं, टोखा, नक्साल, रमत्वाः, दलाछि, नासःचुक, यल लगायतया स्वनिगःया थीथी थासय् क्यंगु खः। यलय् थ्व प्याखं 14 दँ लिपा क्यंगु खःसा टोखाय् 48 दँ लिपा क्यंगु खः। गणेश, बाराही, इन्द्रायणी, ब्रह्मायणी, नारायणी, भैरव, सिंगिनी, व्याघ्रिनी, श्वेत भैरव लिसे 13म्ह द्यःत परम्परागत बाजंया तालय् प्याखं हुलीगु खः। छगू थासय् प्याखं क्यनेगु लागि द्यःत, नाइके, वाद्यगुरु नाप 50म्ह मल्याक सहभागी जुइमाः। येँया पचली भैरवया खड्गसिद्धि जात्रा वइगु भलभल अष्टमी अथे धइगु शनिबाः असार 15 गते द्यःतय्त सिजा नकाः टेकु दब्वानय् द्यःतय्गु ख्वाःपातय् मि तयाः क्वचाय्के त्यंगु दु। तत्कालीन इलय् जुजु व द्यः दथुइ खड्ग हिलीगु थुगु 12 दँया जात्रा थगुने मोहनीया चालंनिसें सुरु जूगु खः।